सियान मन के बात ल मानिस ना। हाँ, ले दे पइसा महाराज, हमन लड़की देखे ल जाबो। आशावती अउ कांसावती दोनों झन मुहूं ल फुलो दिन नहीं, अउ बिहाव करत हे बहिनी। उही आही तहन मार खाबो। कइसे करबे अब, जनता के बात हे। दोनों रानी क्रोध हो गे, आशावती अउ कांसावती, अउ राजा जनता लेके चलत हे। 10,000 पइसा दे दे मंत्री जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10,000 पइसा ल धरिन, पांच झन सियान मन कथे, फलाना ठिकाना चलो हमर संग, अउ बाकी आदमी घर जाओ, रानी दाई देख के आबो, तहन फेर मीटिंग सकलाबो उनकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हाँ, 10,000 पइसा धरे हो, पांच झन सियान जात हे, पगड़ी बंधा हे, लिंगोटी पहिरे हे, लौठी धरे हे, अउ निकलत रहय गा, त पाछू में रहत हे सियान कथे, चलो न भइया, घर डहर ले बासी खा के जाबो। जा मरबे, उहाँ मुरई अउ भांटा ल खाबे आ जा रहा। ये पइसा दे हे ते का बर हे? अरे पैदल जाना हे, बासा म जमाना हे, अउ का। सुंदर सियान मन वंदना करके चले लग गे। मोरे गांव के शीतला दाई तोला बंदावों, मोरे गांव के शीतला दाई तोला बंदावों। मोरे गांव के शीतला दाई तोला बंदावों, मोरे गांव के शीतला दाई तोला बंदावों। जनम देवैया करम लिखैया, जनम देवैया करम लिखैया, दाई ददा तोला समझावों। मोर गांव के जय हो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों, मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदावों। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों, मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदावों। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों, मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदावों। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों, मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदावों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ वंदना करके सियान मन चले लग गे। उज्जैन शहर ले निकलिन तब तो मद्र देश पहुंचिन। मद्र देश में जाके देखथे लड़की, भले दूजहा हे राजा हा, लेकिन अब्बड़ सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भले दूजहा रानी हे का होइस, लेकिन अब्बड़ सुंदर हे। अउ जइसने राजा तइसने, अउ लड़की देखबो कहिके सियान मन गे, सियान मन हर चीज ला परखथे। बहू बेटी देखे बर भेजत हो ना, सियान मन ला भेजव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्की साहू गंजीर के ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे सुंदर। एक काम करतेव का, घर वाला मन एको झन लिस्ट ल धरव, उही करा नोट करत जाहू समय देख के। काबर वो पइसा देवइया अतका हे त मैं 3 घंटा पइसा ल बोलाए नइ सकंव मैं। काबर ये आसपास के सब आदमी आए हे, अब आए ते दान देबे करी। का नाम बाबा? मनहरन साहू के ओर से 100 रुपया। काबर? हव, बंद के होत ले आही पइसा देवइया मन, त कथा नइ हो पाही ना, त नोट कर दे रहू उही करा। झन देव कहिके नइ कहत हों गा, मोरे घाटा हो जाही। वो तो मना करथे का, मना नइ करत हंव, नाम नोट करवा दे लिस्ट में। समय देख देख के पांच झन, 10 झन के मैं बोल बोल दूं। अब अच्छा बोलत रहे, एक झन आही, फेर बोलत हा, फेर आही, ये दे। मैं बतात हंव, बंद के होत ले आही। का नाम? तेजस, हाँ, तेजस्वी, हाँ, सब परिवार के ओर से भगवान के चरण कमल में श्रीफल और द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। हाँ, ले लान लान तहू आत हस। मैं बतात हंव ना, कथा नइ हो पाही। हाँ, त नोट कर दे रहू, मैं समय देख देख के पढ़ दूं। हाँ, घर वाला मन एक ठन कॉपी अउ पेन धर लेव दादा। हाँ, देवसी साहू अउ सिर्रा भांठा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। वो दे, वो डहर देत, कैशियर ह ते डहर हे, डहर नइ देस। अंते ल देथस, एती आ। का नाम? दाविका धुन देविका। हाँ, ले राख दे। अउ आबे भांची जा, हैं? अब वो घबरा गे हे बिचारी। हाँ, नोट कर दो दादा हो, एको कनी, एको झन। अउ एकर कुर्सी लगा के बइठ जाव, आज यही नोट करहू। समय देख देख के पांच झन, चार झन के दे जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लड़की देखे बर सियान मन चले जात हे, रानी दाई देखे बर। देखव, बहू बेटी देखना हे ना, त सियान मन ल भेजो। वो सियान मन हर चीज ल परखथे। कइसे? रेंगही त बहू पाँव देखही, पाँव ल। बने दंदा ले माढ़े पाँव ह, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे, न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो, वो हर चीज ला परखथे सियान मन। त हमर बेटा सन में फंस जाय, हांड़ी तौली उतार डारे, गोबर कचरा फेंक डारे, घर के काम बुता ल झेल डारे। हव, पढ़इया बर पढ़इया अउ कमइया बर कमइया। अपन घर हे तइसने त मांगही का? त आजकल सियान मन पसंद करथे, तेल टूरा मन पसंद नइ करे। जा रे, उहाँ हल्दी म छोकरी देख के आए हन ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जही, अउ टूरा टूरा जही, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट, जींस वींस सब लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, वो काम बुता नइ सके वो। कइसे हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नइ जानही ते बहू ल कइसे करबे वो नान के? हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, एक झन मास्टर घर हे गा, मास्टर घर। अउ वो देवभोग ले आए हे, अउ पान टोरे लग गे जंगा रात के बाद, वो कभू टोरे नइ हे बिचारी। सब झन तेंदू पान ला टोरे, ते पूरा चार पान ला टोर दिस। टोरे म कमी नइ रहिस हे, एक मोटरा। ओ गाँव मन देखी, अई मास्टरिन अब्बड़ टोरथे या कहत हे। अई वह देवभोग डहर के बहिनी, ओ डहर अब्बड़ टोरथे, वो ओली ओली नाने अउ भरत जाय। एक बोरी भर दिस, सील दिस, ओहो का गे, बांधे के जुवान मास्टर देखी ते सब चार पान। तोर जनम अकारथ जाय, तेंदू पान ला छोड़ के चार पान ला टोरे हस। एला कते लिही, कहि सब लकुड़ होइन, का करी? वो कभू टोरेच नहीं बिचारी, टोरे म कमी नहीं हे, लेकिन पान ल चिन्हे नहीं सकिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात हे भाई, पढ़इया बर पढ़इया अउ कमइया बर कमइया। सियान मन हर चीज ल परखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। की लड़की मद्र देश में देखी, ते मोट टांट का दम दम ले। एला कइसे करबो यार, जेकर बइठी त उठे नइ सके तेला। नइ फबे, अउ दूसरा जगह गिन, ते लिड़िंग लाड़ंग, धजा पताका सही। वो जादा हवा ही तो पाखम दौचा जही के एक लाइन। नइ बने, त एक जगह अउ गिन त बिरबिटा कारी, जरहल उठा बरोबर। नइ फबे भइया, हमला गाँव थुआ थुआ कर दी। एक जगह अउ गिन ते फक फक ले पर्री, ढेंसरा मछरी सही। जादा पर्री रथे तहू नइ सुहाय। अफ्रीका के मन ला देखे, खिलाड़ी आय ते मन ला, फक फक ले पर्रा, चुंदी तक बरहा, हे नी, बरहा बरोबर, सरकारी बरहा सही। वेस्ट इंडीज के मन खिलाड़ी मन आथे ते, हव, वो दांते छ उज्जर हे, तहन अंधियार हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले ज्यादा सुंदर हमर भारतवर्ष के मन। कइसे? न ज्यादा गोरा नइ हन, न ज्यादा काला नइ हन, सांवरापन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, हे नी? लड़की देखत देखत ओमन कमल देश पहुंचे लग गे। कमल देश में गिन त सरोवर, हव, पानी बहत हे। अमरैया लगे उही कर शिव जी के मंदिर, बिहनिया के बेरा हे दादा। तब पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। बहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन उही मंदिर के तीर में हाँ, सुरताए बर देखिन त सरोवर में पानी हे पीन, अउ उही कर बइठ गे ददा, रहा जी सुरता लेन तहन जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहनिया के बेरा हे, उही डहर ले राजकुमारी कमलावती, सात सखी एती, सात सखी एती, अउ पूजा पाठ के सामान लेके शिव जी के पूजा करे बर वो आत रहय कमलावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी के आराधना करे बर आत हे। कइसे? हाँ, अभी शिव भक्ति तब बढ़ बढ़ गे। जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले इतना दिया बरत हे, शंकर जी ल चरचरा जात हे। वो हमर कटवार साफ करे हो। अउ देखो न भइया, तुमन कथा बोलइया हो जी, मैं पानी कांजी वाला, वे मन तो आगी बारत हे कही। इतना दिया बरथे, सम्मार के दिन हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नहीं रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कही। ते पिसान के दिया बार के लहुटे तो छपटीस हो। कइसे? अउ तुमन पशुपतिनाथ के उपासना हो, अउ के सम्मार होगे दीदी, अउ पांच सम्मार होगे, पशु ह सुधरेच नहीं। शंकरे जी तो हे कहा, लेकिन पशुपतिनाथ के उपासना काबर करत हो? पशु असन वृत्ति हे, तेह सुधर जाए। कइसे? एक झन उपास हे घर में ना, त पूरा परिवार बरे। ये कथा होथे तेह, साहू परिवार बरे का? धुन गांवेच बरे, हरदीच बर, ये विश्व बरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन सुनत हन, बोलत हन, ते मन तो तरबे करबो, मर गे तहू तर जाही, अतक पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये विश्व बरे। घर में एक झन उपास हे ना, त पूरा परिवार बरे। ते नी रहत उपास, ते मत रह, कम से कम सहयोग तो कर दे। कइसे? बाधा त मत पड़ो ओकर उपास धास में, त कहाँ पाबे? आज तो बड़ा गड़बड़ हे। काकरो घर ददा मन बने उपास धास वाला हे, पिताजी मन, त दई मन खबड़ी हे। आज उपास रहो, कथे, ते मरत रह, इहाँ लाप लाप घाम करत हमन खेत खार जाबो तो बर लंगा रहो। यहाँ काकरो घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजरहा हे। जे दिन उपास रही, ती दिन पी कही अजरहा। अब बड़ गड़बड़ हे। त गा, आज करवा चौथ हो, अउ तोर आरती उतारहूँ, जल्दी आबे। हव, जरूर कही। अब अच्छा छन्नी मन्नी धर के ते छत में चघबे नी, ओतकी जुवार भट्ठी में परे रहे। त तोर करवा चौथ पूरा होही का कथों मैं? त भाई करम ल बना के रखव। वो एक झन उपास हे, पूरा परिवार बरे, सहयोग तो कर दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हे नी, धर्म ल बना के रखव कम से कम। एक झन उपास हे, सब बरे तहू ल फायदा मिलही। उपास नहीं रह सकत ते झन रह, कम से कम गलत काम तो मत कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, सुंदर कुमारी पूजा करे शिव जी के दरबार पहुंचे लग गे। त गा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सब बात हे। सुंदर कुमारी पूजा करे लाई, शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाव, वो बिंदिया लगाथे, काय माता जी के चंदन हे। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर हे कथों। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे हे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदा ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बांचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदा लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ल देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे उंकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे, जीवन के मुक्ति। दगा, चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी जल अभिषेक करी, दूध दही बेल पान, आराधना करत हे भोलेनाथ के। अब पूजा करके निकली तब सियान मन कहे लगे, बेटी ये कोन देश हे? कथे कमल देश हे बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमल देश हे। प्रणाम करे लगे कुमारी मन। राजकुमारी का होइस, सुंदर पूजा करके निकलिस, ओ सियान मन ल देखिस नहीं त मर्यादा से मुड़ ल ढांक लिस। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी। हमन ल नहीं कहे देवा में भागे। छोकरा मन ल कथे का, माता मन ल कथे देवी। गली में जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग परोसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, ते मुड़ ढांक, ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे, ते गड़प ले ढांके रहिथे, बिजली खंभा में झपा जाए के। नावा नेवा निन, आठे दिन होई तहन वहू टकरा, आठे दिन होई तहन अतका, एक कनी टंगात हे भाई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी ल शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहंव दाई हो, नी आहे तेला कहत हंव। अतकी जात में थोरे गाँव हे, कई झन आएच नहीं। अच्छा नहीं, कुड़ेरा वाला आहे ते ह, मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हव, तो सुतेच बर जनम धरे दुख ही। अरे, एको कनी कथा म आ जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, धर्म काम होथे त सहयोगी बन जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक तो बड़ा कृपा से होथे, ओकर दया होगे तब बन गे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सियान मन ला पाँव परी तब कहे लगे, बेटी, ये कोन देश हे? कथे, कमल देश हे बाबा। राजा के नाम कमल साय। अउ इहाँ पढ़े लिखे राजकुमारी हे, शादी के योग्य बेटी की। तब कमलवती हाँसे लग गे। सखी मन कथे, इही तो हे बाबा राजकुमारी। वो लड़की ल देख डारिन गा, अति सुंदरी राजकुमारी, कहीं अहंकार नहीं हे। वो सियान मन के पाँव परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े प्रणाम करना, बड़े जान तपस्या हे। भले मंदिर जा, भले उपास मत रह, तीर्थ यात्रा भले मत जा, लेकिन अपन ले बड़े ल त पाँव पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कोन जनी का कहि दिही तोला, हे नी? कई झन के, हाँ, आशीर्वाद अब्बल लग जाथे, वो कहि दिही ते लग। हाँ, एकरे सेती सुत उठ के पाँव परे के का, राम राम के जुआन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रात काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावही माथा। त बिल्कुल माता पिता गुरु अपन ले बड़े, ओकर प्रणाम कराओ, आशीर्वाद मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कुमारी ल देखिन कमलावती ल त मन प्रसन्न होगे। उंकरे पीछू पीछू सियान मन राजमहल चले लग गे गा। राजमहल में गिन तब सियान मन प्रमुख आहे। हाँ, कोन देश से कही तब भाई चाय पानी पियाओ। हाँ, बैठक रूम में बैठा रहो। तब राजा आही कही त चाय पानी पियाइन। राजा पहुंचे लगे गा कमल साय, खड़ा खड़ा। राजा ल देखिन त जोहार करिन, "जोहार बबा, जोहार।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "कोन देश रथव बबा?" कथे, "हमन हा, हाँ, उज्जैन शहर ले आए हन।" "अरे, विक्रमचंद के राज, वाह, हमर राजा ल जानथो बबा?" कथे, "कइसे नइ जानहूँ जी, छत्रपति राजा हे।" "काबर आए हे तेला बता।" "त तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन महाराज, त लबेदा मारे बर आए हन" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन, त लबेदा मारे बर आए हन।" अइसे कि जेमन नी समझतिन नी, तेमन कतिस, "इकर गाँव म अमली नी होही यार, हमर गाँव के छर्राय ला हे" कतिस। अमली मतलब लड़की, आमा मतलब लड़का, अउ लबेदा मतलब रिश्ता लेके आए हन। अरहजी धुन नी अरहजी मतलब ठसही कि नी ठसही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन के बात ल सुनिन तब तो राजा कथे, "काकर बर ए?" "हमरे राजा बर ए महाराज।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे तो ओकर दू झन रानी, एक झन के नाम आशावती, अउ एक झन के नाम कांसावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बाल बच्चा नइ हे, त हमन ह, जनता मन ह राजा ल एक झन अउ रानी नान कहिके मनाए हन, अउ ओकरे सेती हमही मन रानी दई खोजे ल आए हन। सियान मन के बात ल सुनिस तब तो कमल साय राजा कथे, "अरे, जे राजा बर जनता रानी दई खोजत हे, मतलब वो राजा धर्मात्मा हे, हव, प्रजा के सेवक हे, हव, वो प्रजा घलोक प्रेम करथे, अउ वइसने दमांद मोला मिल जाही त मोर बेटी के जीवन बन जाही।" कहे लग गे, "बबा हो, हव, अब आए हो त तुमन ला खाली हाथ नी भेजंव।" सियान मन कथे, "हम फल दान करबो तब जाबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात लेके आ जाहू। ये लड़की ल देखे हे सियान मन, हे नी? अउ लड़का ल त नी देखे हे कोनो। देख, पहिली सियान मन जेकर सन तय कर दे, ओकरे सन, हाँ, जीवन ल बसाए। कइसे? वो दुल्ही दूल्हा ल नी देखे रहय, न दूल्हा ह दुल्ही ल नी देखे रहय। दुल्ही नी जाने, वो दूल्हा डउका मेछर्रा ए धुन बड़वा ए तेला। चार प्रकार के मेछा होय, पहिली अइसे झिपारी छाप वाला मेछा तरी डहर, ओरमे वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे वाला तागा। अउ थलकुलिया म चाहा पिए पहिली डोकरा मन, त ओरमे रहय मेछा। त पहिली भोग ल मेछा लगाय, ओरमे हे त नी बूड़ही वो। अब आधा बांच जाय चाहा तेला घर वाली ल दे, ये दे वो पी कथे टार, तोर लरबटाय ल पीबो, तमाशा करत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर चघथे, एक ठन मेछा घड़ी कांटा सही नइ से, वो टाइम बताथे, 9:30 होथे, कइसे करबे कहे। वो नागपुर से कानपुर तक जुड़े रथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धरिन अउ सियान मन वापस उज्जैन शहर बर आए लग गे गा। उज्जैन शहर को, अजी उज्जैन शहर को वापस आवे भैया, वापस आवे भैया। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन वापस आए लग गे। कांख मन देखिन तब कथे, "आ गेव बबा?" कथे, "हव जी, आ गेन।" "कहाँ रानी दई मिलिस?" "सब के के झन ल बतात रबो जी, चलो एक एक घांव राजमहल में बताबो।" सब पाछू पाछू जनता गिन। राजा देखिस कथे, "आओ बबा, आओ, आओ, काम हो गे?" कथे, "कइसे नइ होही महाराज, हमन अच्छा काम में गे रहेन।" कमल देश में कमल साय राजा हे, ओकरे बेटी कमलावती अति सुंदरी, हमन दिन तिथि धर के आ गेन। हव, अब्बड़ सुंदर हे, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। त अब तो मेकअप करे मर गे। त गा, वह डोकरी मन मेकअप करत हे, मरे के लइक हो गे हे ते मन। हमर गाँव गाँव बहुत पन हे, शहर मन में जानत हे, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे। त गा, अइसे पातर करत हन कथे, कई झन पातर करत करत चुत्ता उड़ा डारथे। हे नी, त वो ये बरो, वहाँ से धनुष बने हे, अइसे। एला रंगई ते रंगई, चीनी जुड़ाए, हाथे में लगाथे। काय कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे ऐंठबे त हनो निकलथे। ओला लगा के चले जाथे, त उसने देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नइ कहत का मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाथे का ना मेकअप, ए घा सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो झझक के ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे, अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चुके सही नी दिखही वो। फब जाय तोर फेस हे, तेकर हिसाब से मेकअप कराव। हव, हमर रायपुर में कथा चलत रहय गा, अब 5 दिन हो गे रहय, अउ ओ दिन गोपीचंद के कथा बोले ल किहिन, त गोपीचंद अब करुण कथा हे, रोवत रहय, एक झन अइसे पोंछिस, एक झन माता अइसे पोंछ दिस, ओकर ये बाटा गायब हो गे। हव, मैं तबला वाला ल कथों, "ये कइसे करथे?" "वाह, वो तो रंगाय वाला हे गा," किहिस। अइसे रंगाय रहिस हे, पोंछिस त आंसू में त पोंछानी गे गा। त इही फबही ते दादा, छोकरी हो छोकरा, अला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा, गड़बड़ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो मेकअपे करे बर हे बा, अब सब नानथे त करत हव, लेकिन फब जाय तइसे भाई, सबो चीज ह सबो सूट नी करय। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो गाना बने हे, अभी निकले हे। मोर जान बर काजर लेना। त कई झन मन ज्यादा खुश हो जात, ये तो हमरे वाला गाना हे दई कही। काबर नानथे दादा मन, अब नानथे त लगाबे तो माता मन श्रृंगार प्रिय हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात हे रे भाई, तब श्रृंगार करना हे त माताच मन करे के, लेकिन फब जाय तेकर नाव श्रृंगार हे नी। हव, झझक गे ते श्रृंगार नी होय। अति सुंदरी कमलावती तीन तिथि धर के आ गे महाराज, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। अइसे किही तब देख भाई, शादी ल तुमन करत हो जी, अउ जे दिन बउर बांधे ल कहू ते दिन बांधहूं, मोला का हे, मोर तो अइसे दू दी झन, हव, शादी करके नान डारे हूं, मऊ ल बांधना हे, जाना हे। कहते, "नहीं महाराज, हमन धूमधाम से करबो, गांव भर के, हे नी, शादी करत हन तोर।" दे दे, ऐलान हो गे, इंचे खवाव, इंचे खाव, अब मड़वा के धरत ले कोनो चूल्हा झन जलाव किहिस। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच के का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे, "जाव हरदी में" किहिस। इहाँ हे नी बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झझरंग वाला? अब बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजी। कतको बड़ बैंड पार्टी नानो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झझरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला। ये तो अइसने रथे मोहरी, ये दे, ये दे। एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती। ये दे, ये दे, ये मोहरी का कहाथे? सुर जाते सार सोहारी खाहूं कहाथे। अतका सुंदर सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत हे, हे नी, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दाई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहाथे, अइसे अइसे चढ़ाथे नी डफड़िया, तुंहर गांव में इसने पीटत आथे। फूट जाही ओकर बबा नी बांचे। अतका सुंदर सो निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा हे दाई हो। अतकी बड़ कन्या यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत अथे अइसे। मोला त कष्टुटी होहे भैया के लगे। 10 किलो के मेलथल झुलाय काला बरोबर रेंगही गा। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नी हे।" त ओ निशान का कहाथे? "कोन, कोन के खाबोन" कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, "कोन, कोन के खाबोन" कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला उधर जाही ओकर। का जोर से मारबे त नी पिराही? पिराथे। ओ निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कहे ओ निशान। अउ "मर गेंव ददा" कथे तेला चुप कराथे ओ निसनिया ह। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे तो कहाँ मार तो डारे हे, तो काला चुप कराथे। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु," वो शुरू कर रथे। अब एक ठन अउ कही कइसे, "जतके बेर दिही, ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जहूं," कही। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे, काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका सुन डारिस ए गोला गा, ये दे, ते गोला सियान हे, ये गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भैया, गड़बड़ नी करना हे।" त ए गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन," ये कहाथे, "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही।" तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी, हाँ, चढ़ाय लग गे गा दुल्ही दुल्हा के। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन घुमाला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन। मला। सुंदर तेल हरदी चढ़ाए लगे। हाँ, सात बेर चढ़ा दिन, खाइन पीन सूत दिन, कहींच नहीं करे। अब बिहान दिन मंगल गान मड़वा नहीं बनत रहा। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। सुंदर चले लगे, चलो चलो जल्दी नहाव खोराव। नहाइन खोरइन, उहाँ धोती बंगाली शेरवानी, अइसे वाला मउर, पानी वानी पिए बर टारबे नहीं तैया, बड़ सुंदर हे देख में। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए। अइसे वाला मउर बांधो, आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मउर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दिस, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथे में, त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही, झांपिया के लुगरा, अउ हाथे में हे तेला, झांपिया के लुगरा, कनपट, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा। वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहली गाना अब के गाना में बड़ अंतर। पहली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहली गाना हे। राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे पहली के हीरो हीरोइन मन। अब के गाना ल ते बोले सकस न सुने सकस, तमाशा हो गे। भगा के ले जा उड़ा, मार रोगहा ल। वो कोन ल भगाही, वो गाना बनइया ल खोजत हंव मैं। ते गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गे कही। एक ठन अउ चलत हे अभी, त गा, फूलमती तोला कइसे लागत हे, कथे। अब गरमाथे, अब कइसे लागत हे? अब तोला लागत तइसे ओला लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अब भाई तोरो भी शरीर, ओकरो भी शरीर, तोला गरम हे, तोहू ल गरम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, चलो चलो जल्दी बारात जाना हे। तब तो हाँ तैयारी होए लग गे, धोती बंगाली शेरवानी मउर बांधे हे अउ रथ में बइठ के बराती चले लग गे। कहाँ ले? उज्जैन शहर ले कमल देश बराती पहुंचत हे दादा, हे नी? हाथी वाले भैया मोर हाथी मा जावे रामा। हाथी वाले भैया मोर हाथी मा जावे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जावे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जावे रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाके भैया चले रामा। बराती चले लग गे, कमल देश में बराती आगे जानिन नी, स्वागत करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वागत करिन सुंदर बरघइन, राजा घर के बात हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बइठ गे। हाँ, अब बइठिन हे जेवनासा दीन, मन आनंद हो गे, हे नी? भोजन पानी पाइन तो सुरू खुरू सुंदर सुंदर शादी बर बिहाव चलत हे, राजा घर के बात हे। हूँ कहत रे, रे कहत तलवार। जेवनासा होइन, ओकर बाद दुल्ही दूल्हा ल दाम्पत्य सूत्र जोड़ दीन, बइठार दीन, अउ सुंदर धर्म टीका होय लग गे। त एही धरम ले धरमे वो, आवो मोरो दाई, एही धरम ले धरमे ना। एही धरम ले धरमे वो, आवो मोरो दाई, एही धरम ले धरमे ना। दाई तोर टिकै नोनी अचार पचहर वो, अचार पचहर, ददा तोर टिकै धेनु गाय। दाई तोर टिकै नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोर टिकै धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोर टिकै धेनु गाय। काती कथे रेणुका। सुंदर। टिकान होय लग गे, टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, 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 अंगना में आए बराती। बिदा होय लगे, सुंदर बिदा करे लगे कमलावती ला, त टिकान में एक ठन बछेनहा, हाँ, घोड़ा टीक दे रहय। कोन ह? राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर में कोनो बछरू पीला रही नी, हाँ, लइका मन पढ़ के ही ओला देखथे, कहाँ हे वो बछरू ह? कथे, वो कोठादार होही बेटी, ओला चाहा पियही, ओला नहवाही खोरही, लइका मन के अब्बड़ प्रेम हे नी। हाँ, तइसने वो बछरू पीला सहीन, वो घोड़ा पीला ल प्रेम करे। कोन ह? कमलावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर बेटी सुरर जाही घोड़ा पीला बिना कहिके, ओला टिकान में टीक दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ टिकी त आघू में राजा के घोड़ा, बीच में, है नी, रानी के डोला, अउ सबले पाछू में टिकान वाला घोड़ा, बछेनहा। हाँ, चले जात हे बराती, वापस कहाँ? है नी, उज्जैन शहर। चलो रे डोली उठाओ कहार, पिया मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार, पिया मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार, पिया मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार, पिया मिलन की रुत आई। पिया की नगरी ले जाओ कहार, पिया मिलन की रुत आई। पिया की नगरी ले जाओ कहार, पिया मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार, पिया मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार, पिया मिलन की रुत आई। सुंदर बिदा करे लग गे, बिदा होके बराती मन उज्जैन शहर वापस आइन। राजमहल में खड़े होके देखत हे, दोनों रानी आरती उतारे ला आ जाती, आशावती अउ कांसावती, गोप ले मुंह फुलोय, वो अभी आत हे तेकर हमन आरती उतारबो। अरे भले ओकर नी उतारतीन त राजा तो ओकर पति हे गा, पति के त आरती उतार देती, नी उतारी, गोप ले मुंह फुलो हे, नी उतरी, राजा खड़े हे। गांव के मन कथे, आई, ये मन कइसे आरती वारती करे ल नी आय? हाँ, राजा समझ गे बस, आरती करे ल नी आथे। अब ये रानी ल इहाँ लेगहूं त झगरा के सिवाय कुछ नहीं हे। तब कहे लगे, बाबा हो, कइसे? ये छोटे रानी के डोला ल नजर बाग में लेगव। राजा मन अलग से अउ महल बनाय रथे, इहाँ बोर लागथे त उहाँ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे रानी के डोला ल नजर बाग में लेगे, बाग मतलब बगीचा, ऊंचो महल रहय, अउ शिव जी के मंदिर हे, उही मंदिर में डोला ल उतारिन। कुमारी उतरिस हे, कमलावती रानी दई अउ प्रणाम करे लगे भोलेनाथ ला, हो भाग महाराज, तोर कृपा से मोला सुंदर पति प्राप्त हो हे। देखिन त नजर बाग महल में ओला गिरस्ती सौंप दीन गा। राजा कछेरी जाय अउ कछेरी ले उही छोटे रानी कर समय बितात हे। पहिली रात्रि, सौभाग्य रात्रि, पति के सेवा करे बर डट गे कोन हा? कमलावती हा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, पति चरण सेवा करे लगे, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम। अउ एक व्रत नेमा, काय बचन मन, पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। संजू साहू बेलौदी से भैया के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बर एके ठन धरम बताए हे वेद पुराण में, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन, पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े कराओ कहाथे ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगड़ दे कर, तो तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात हमात हन। या, वो रात भर नहीं लगड़ाय का, ले भैया आराम करके। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दम मोरदार था। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, तो ह गली में निकल जाही, मुड़ायल गे हे, देखत रहो। कमा धमा रबिया खाज के जुआन घूमत रथे। अब गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। तैं कोन ल कथस दीदी? उही तोर बड़े उसनेच बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आए। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे, दमोरथे, खाई ते खाई संखरी लऊ लगा दी। आबे करी बिचारा हा, हेर तो कथे, जान ओकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा नी जाना। अरे हेर न वो, संगा साथी में बइठे लागथे, हेरी दिही तऊ सूत जथे, खाए नी दे से कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस, आधा रात के लइका रोई जी, सूत गे हे ते। ओला खाए चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जानदार बे, अतका कन खाथे कहीं, बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दी, उही नारी बर महापरसाद हे। वो जूठा परसादी में हेर अउ खा। जे पति जूठा परसादी में भोजन पात हे, वो नारी सौभाग्यवती नारी कथे। पति जूठा परसादी में बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपकाए, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हुआ। अई कुड़ेरा वाला किही ते त मधवा के थोरे के हो बबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ट्रिपल कर दे। कोसरिया साहू? Triple, triple. है? कोसलेश? हाँ, कोसलेश साहू कोर से। हाँ। हाँ, ये फोटो कहाँ दिखही भैया, ओतका धुर ले? कोसलेश कहाँ के हो? इहिचे हरे कोसलेश साहू के ओकर। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है। हाँ, चलो भजन कराओ। हाँ, कई झन ला भजन से कोई मतलब नहीं, वो जतका जुआन ले आहे। उसने मत करो, मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आहे का रे, कहे के लई। हाँ, वो समझ गे, वो ऊपर जुआन के उसने कर दिस। मैं देखथों तेला नहीं छोड़ाऊं, मैं बता देथों। सब ला ताली बजाना है। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे, राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कमलावती मन क्रम वचन से पति के सेवा करे लग गे। काबर शादी करे हे? बाल बच्चा बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, अउ रानी आशावती अउ कांसावती पति के सम्मान नइ करिन ना, त राजा उहाँ आना जाना बंद कर दिस। कछेरी जाय अउ कछेरी ले नजरबाग। समय बीते लग गे, भगवान के कृपा देखव, कमलावती के गर्भ ठहर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हो गे कमलावती, 1 महीना, 2 महीना, एला राजा नइ जानय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती हे ते माता मन ह 1 महीना, 2 महीना के बात ला कहाँ जानही, हे नी? हाँ, राजा के सेवा करत करत एक दिन कमलावती कहे लग गे, महाराज। कथे, काय कमलावती? मोर ले बड़े दू झन दीदी मन अउ हे कथे, अउ जब ले मोला शादी करके लाने हो, तब ले ते आप मोरे कर समय बितात हव। ओमन मोला गलत सहरही महाराज। जब ले रानी, छोटे रानी आ हे, राजा ल अपने मुंह में अमरात डारे हे कही, मोरो, हे नी, हाँ, निवेदन ल स्वीकार करतेव, उंकरो वहू मन ल सेवा करे के अवसर देतेव। राजा कहे लगे, रानी, जे मोर सम्मान नइ करे, तुहैं मरे म ओकर मुंह नइ देखांव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मोर पति हो, सम्माने नइ करे, ते उहाँ जाके का करूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोर सेती निवेदन हे प्रभु, मोला गलत समझही, छोटे रानी अइसे अपन मया म फंसा डारिस कही, वहू मन ल दर्शन देतेव। तब तो राजा भाव समझ गे, वाह रानी, देख तो तोला वो बड़े महल में कदम राखन नइ दिन, अउ ते आज उंकर प्रति अतका सद्भावना राखे हस। ले ते कहत हस तब चल दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते कहत हस, बोलत हस ना, तब चल दूं हमें। ठीक हे, रानी के आत्मा निर्मल हे, कहि समझ गे राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब 2 महीना गर्भवती हे कोन? हरि भजन सुनैया, कांटा झन गड़े गा तुंहर पाँव। हरि भजन सुनैया, कांटा झन गड़े गा तुंहर पाँव। हरि भजन सुनैया, कांटा झन गड़े गा तुंहर पाँव। हरि भजन सुनैया, कांटा झन गड़े गा तुंहर पाँव। हरि भजन सुनैया, कांटा झन गड़े गा तुंहर पाँव मा। हरि भजन सुनैया, कांटा झन गड़े गा तुंहर पाँव मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमलावती भाव समझ गे राजा, ले ठीक हे, आज चल दूं किहिस। गर्भवती 2 महीना ते राजा नइ जानत हे, अब बड़े महल चल दिस गा। ये मन ह जब ले पति त्यागे हे तब ले अट्ठा चंगा खेलत हे, तिरी पासा, दुआ दिया हे रे चंगा हे कहे। ता उसने बूता करत हे ता, ये पासा खेले घलोक बड़ा सजा हे, बड़े बड़े पासा खेलिन तिकर जीवन बिगड़ गे। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव पासा खेलिन तब दुर्गति होइस नी, ता वो जगत छे उसने जगह हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शकुनी खेल बाज रिहिस हे, अउ पासा बना रिहिस का आदमी हाड़ा के। पांचे कहा या जरहा, वो टोनहा रिहिस हो। वो दारी मैं नइ रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहतेंव। ता गा, अपन ददा के हाड़ा के पासा बना रिहिस हो। ओकर ददा मरिस ना, तेकर हाड़ा के पासा, अट्ठा रे कहे त अट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया रे कहे तिया, मइनसे हाड़ा के पासा। एको कनी टोनहा हे वो? ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती हे, ये मर गे त पाट देनी धुन दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा जीव पाबे, इसने पटात भुंजात फेंका रहिथे कन्हो कर बिचारा, लेकिन ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। का नाम? आनंद राम साहू कोर्रा से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये दे सुंदर हाड़ा पासा के, पासा बना रिहिस आदमी हाड़ा के पासा। ये आदमी हाड़ा बड़ कीमती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हो, ता गा। कोनो मर गे त पाट दे नी धुन दे, फेंकाय नी पास। उसने अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में, जवान छोकरी मन मर रहिन तेकर, अउ लाश ल निकाल डार रहिन, पकड़ा गे त ओला सजा हो गे, फायदा नी रहती त निकालती। ये हाड़ा अब्बड़ काम के। ता तीन ठन केस। हव, एक झन उसने एक्सीडेंट हो गे गा, अब एक्सीडेंट हो गे त ओकर गोड़ टूट गे, अब गोड़ टूटी ते रायपुर रिफर कर दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रायपुर रिफर करिन नी, तब डॉक्टर कथे तो पूरा टूट गे यार, काटना पड़ेगा। अरे बड़वा हो जाही साहब, कैसनो करके जोड़ दे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसनो करके जोड़ दे, बड़वा हो जाही। अरे ये पूरा टूट गे हे यार, भले 1 लाख उपरहा ले ले साहब, फेर जोड़ देही, एकसरवा ए गा। 1 लाख के नाम सुनी डॉक्टर हा, रायपुर के बात हे, वो छत ऊपर चघ गे। अउ छत ले देखिस नी, त एक ठन कुकुर मरे परे रहय दादा। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव। वो कुकुर परे, अउ कंपाउंडर ला कथे, रे कंपाउंडर हो काय, जाओ कुकुर के गोड़ ला गोंद के लानव। चाक ले गोड़ ला गोंद के लानिन, अउ कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कुकुर के हाड़ा ल फिट करिस हे, हाँ, प्लास्टर कर दिस, 1 महीना दवाई दे दिस, 1 महीना बाद आना। हाँ, अब 1 महीना बीती तहान, है नी, 1 महीना बीतिस ओकर बाद प्लास्टर ला खोलिस वो डॉक्टर, चल, चल बढ़ा पाँव ला। दर्द करथे साहब, दर्द करथे, ले 1 महीना के अउ दवाई लेके जा, अउ को टेंशन होई त आबे बाद में किहिस। 1 महीना फेर दवाई दिस, 1 महीना दवाई खाइस अउ आइस गा वो मरीज हा। डॉक्टर देखिस कथे, छोटे बड़े होथे जी पाँव हा? हाँ, हाँ। है नी, छोटे बड़े होथे पाँव हा? तुम सीढ़िया में चघथा तब पिराथे, मोटरसाइकिल किक मारथा तब पिराथे, सुतथा तब पिराथे, कमाथा धमाथा तब पिराथे। ओरियाथे डॉक्टर ह। वो मरीज कथे, न तो छोटे बड़े नी होय साहब, न किक मारथो त नी पिराय, न सीढ़िया चघथो त नी पिराय, न कमाथो त नी पिराय, न सुतथो त नी पिराय। त काबर आय हस? एके ठन प्रॉब्लम हे बाबा, बाथरूम जाथो ते गोड़ अपने अपन टंगा जाथे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथो ते गोड़ अपने अपन टंगा जाथे। वो डॉक्टर कहे लगे का टेबलेट मेबलेट नहीं है। हाँ, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव भैया। अब कुकुर के आदत हे, वो तो मरत ले टांगथे। वो देवता धामी नी समझे, तोला काला समझही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अगहन पूस में जाड़ ठनकही, अगहन पूस में जाड़ ठनकही, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी अउ छोटे रानी करा राजा पहुंचिस ना, त स्वागत करे लगे, "आओ, आओ महाराज, आओ।" मन ह जेकर निर्मले नहीं है, मिलेच नहीं ते कहाँ हो, है नी? अब्बड़ दिन में आए महाराज, कथे, "ले ठीक है, ठीक है," किहिस। मन ह त मिलेच नहीं है, का करे? अब कछेरी ल बड़े रानी अउ मंझली रानी, ये दोनों कर समय बिताए लग गे। भगवान की कृपा देखो, ये दोनों रानी गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी अउ मंझली रानी घलो गर्भवती हो गे। ये दे, एती 2 महीना हो हे, एती 1 महीना हो गे दोनों झन ला। राजा नहीं जानत हे छोटे रानी पहली गर्भवती हे कहिके। एती समय बीते लग गे, 2 महीना, 3 महीना, एती 6 महीना हो गे दादा छोटे रानी। एक दिन भोजन बनाए रहय त राजा ल दीन, अउ राजा ल दीन त रानी मन घलो खात रहय, जइसे खाय ल धरिन त ओकियाइन गा। भुंजोन जो बस साथे कथे, "ओ," कहिके ओकियाइन। ओकियाइन त डॉक्टर बलाओ, दवाई बूटी लानो, कथे, "नी खान दई, बस साथे हमला।" दोनों रानी गर्भवती तेला, बड़े रानी अउ मंझली रानी, आशावती अउ कांसावती। भोजन पात रहय एक दिन अउ खात रहय त ओकियाइन गा, ओ कहिके। डॉक्टर कथे, "कइसे तबीयत खराब हे?" डॉक्टर बलाओ, नी दई बस्साथे हमला त, मैं खाए हंव, बने लागे हे। नी खान बस्साथे, का खाबे? काजू किशमिश खाबे वो? आहा। सेव लानो? नहीं। केरा खाबे? आहा। त का खाबे? छुही कथे। हव, गर्भवती मन अम्मट अम्मट सुहाथे ओमन। त, हव, दासी मन आके बता दीन, अइसन बात नहीं हे राजा साहब। कइसे? हव, रानी मन गर्भवती हे। कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे। दोनों रानी गर्भवती हे। ते पिता बनबे किहिस, तब तो राजा के मन आनंद होगे, हे भगवान, देख तो, ये गांव के मन मोला फोकट शादी करवा दीन। मोर बड़े रानी अउ मंझली रानी दोनों गर्भवती होगे, खर्चा करके फोकट रानी लाने हे कहिके, वो छोटे रानी ल भुला गे, अब बड़े रानी अउ मंझली रानी में प्रेम, हाँ, बढ़ गे एकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो पहली गर्भवती हे बिचारी, ये मतलब 2-2, 3-3 महीना होहे त ओला 6 महीना होगे। राजा ओती आना जाना बंद कर दिस। देखव, ये कथा चलत हे काबर हे, हे नी? नारी का धर्म हे, बाप के का फर्ज हे, अउ बेटा का करम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये वैदिक कथा हे, ये टीवी में भी नहीं दे, भोरहा मत रह। नारी का धर्म हे, बाप के का फर्ज होथे, अउ बेटा का करम हे, एकर बारे में ध्यान लगा कथा सुना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी का धर्म हे, बाप के का फर्ज बनथे, कइसे? अउ बेटा का करम हे? हाँ, आजकल सब फर्ज ल भुला गे, नारी अपन धर्म ल भुला गे, अउ बेटा अपन करम ल भी भुला गे। का करना हे, हम पुत्र बने हन त, ओला नी जानत, दई ददा ल ठेंसत। पत्नी का धर्म हे, तेला नी जाने वो, पति गला रेत देथे रोज न्यूज में, अभी तो लगातार हो गे गा। हव, घरवाली मन थोरे मरत हे, घरेच वाला मन ल पुजवान देथे। त अभी के न्यूज, अभी हमन देखे हन, 9 साल के लइका हे, वो गवाही दे दिस, मोर दई ह मारे हे मोर ददा ला कही। दू चार झन अउ संगवारी बला दिस, अपन घर वाला ल मर्डर करवा दिस, हे नी? अउ 9 साल के लइका ह गवाही दिसे के मोर महतारी मरवाए, हव, मोर पिताजी ला कही, पकड़ा के कइसे करे? कइसे चलत हे आजकल? नारी अपन धर्म ला निभाथे। कइसे? वो मरत हे तेकर का कारण हे? मर तो गे, लेकिन काबर मारिस त तहूं जानबे त तो, त वो पति अपन फर्ज नी निभात हे, हे नी? बेटा अपन करम ला निभात हे, गिरस्ती अच्छा चलही? नी चल सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये राजा भुला गे छोटे रानी ला। हाँ, अउ शादी तो वहू करके लाने हे का? का होइस, भगवान के दया होगे, बड़े रानी अउ मंझली गर्भवती होगे। अतका सहतिस का? अब पहली गर्भवती उही हे बिचारी, 6 महीना होगे। लेकिन वो छोटे रानी करा आना जाना बंद कर दिस। आशावती अउ कांसावती के देखभाल में समय बितात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमलावती रोए लग गे, प्रभु, मैं तोला सबर दिन बर जाए बर थोरे केहे हंव, कम से कम महूं ल देख लेते, कहिके रोए लग गे गा। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमलावती शिव जी करा आंसू ढरकात हे, रोए लग गे भोलेनाथ करा। कमलावती रोए लग गे त घोड़ा पीला रहय, उही ल भैया कहय, भैया कहय, घोड़ा खड़े हो जाय गा, चिहो हो, फर फर। घोड़ा पीला, कमलावती गर्भवती हे, अउ शिव जी के आराधना करत समय बिताए लग गे। 8 महीना, 9 महीना हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एके झन रहय बिचारी, एक दिन कुआं ले पानी निकालत हे, स्नान करत रहय ततकी जुवार बड़े महल के दासी मन उही डहर भ्रमण करे लगिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे नजर बाग को, नजर बाग को।